कोन हे? चोरी करे आए हस? चुपचाप लेटे रही, जान से मार दहां। मैं अपाहिज हंव, तोला चोरी करे से रोक तो नहीं सकंव, बस एक कहानी सुना सकत हंव, जेला सुन के तैं चोरी के गलत रास्ता ला एक दिन छोड़ देबे। वो अपन बेटी के शादी बर दिन रात मेहनत करके पूरा जिंदगी भर बहुत सारा पैसा इकट्ठा करथे। एक दिन ओकर घर म चोर आ जाथे, ओकर जिंदगी भर के कमाई ला चोर ह चोरी करके लेगत रहिथे। वो बेचारा गरीब किसान वो चोर के पैर म गिड़गिड़ाथे। ओतका म वो चोर के मुंह से कपड़ा गिर जाथे अउ देखथे कि वो तो सरपंच जी के लड़का मनोज हरे। वो गरीब किसान बेचारा लड़खड़ात लड़खड़ात वो चोर के पीछे भागथे। अगले दिन वो गरीब किसान ह सरपंच जी के घर पहुंचथे अउ सब सच्चाई बता देथे। सरपंच जी ह गुस्सा म अपन लड़का ला बोलथे कि मनोज, मनोज, बंदूक लेके आ, ए गरीब किसान ला अभी एकर औकात दिखात हंव। फेर का होइस? अब आगे मोर बेटा मनोज बताही। मार साला ला।